भी आगे हवय। यहाँ पर किचन वगैरह है, मतलब, और स्नैक वगैरह ले सकत हो आप मन। संगवारी हो, ये दिल्ली राजरा के थिएटर है। ले शुरू होगे मया के होगे मया के कहानी, ले शुरू होगे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि संगवारी हो, अभी हमन आ गए हन दिल्ली राजरा और यहाँ होत हवय अमलेश नागेश के नया पिक्चर के शूटिंग, जेकर नाम है गुइयां। और अभी हमन पहुंचे हन दिल्ली राजरा और आप मन ला लोकेशन दिखा देथन थोड़ा यहाँ पर के अभी हमन चौक में पहुंच गए हन। मोर साथ है नरेश भैया और सीजी लिफ्ट अब आए हन, तो अभी हमन जस्ट पहुंचे हन, थोड़ा चाय वाय पीने यहाँ पर। चला आप मन ला अमलेश नागेश भैया से मिलात हन, ओकर पिक्चर के बारे में कुछ जानथन, जानकारी लेथन किस तरीके से हवय करके। तो चला वीडियो पर बने रहा, काफी ज्यादा मजा आने। ये हरे चौक दिल्ली राजरा के। तो चला अब तुमन ला मिलात हन पूरा स्टार कास्ट मन से। ये जैसे कि कूलर बताए हैं, और ये बाहर के गेट, ये दे बालकनी वगैरह, और एला हमन ऐसे लॉक कर देथन। और ये रूम कुछ इस तरीके से हवय दे, और हमन के सामान ला सब ऐसे बिखेर दे हन, क्योंकि अभी हमन आए से अभी यहाँ पर जैसे कि ले शुरू होगे मया कहानी के मल्टीप्लेक्स में लगे हे, वहाँ जात हन लोगन मन के रिव्यू लेहे बर, का कैसे हे ओला भी जानबो। काफी मस्त थिएटर है, सुने मिलत है। तो चला जल्दी चलथन वहाँ, और हो सके तो अभी शाम के अमलेश भैया से बातचीत भी करबो, तो काफी ज्यादा मजा आही, ठीक है। और वीडियो बने रहिए कि कल भी बहुत ही बेहतरीन वीडियो आने वाला है। वो ये दिल्ली राजरा के थिएटर है, एंड यहाँ से एग्जिट गेट है, एती एंट्री वेंट्री भी, टिकट काउंटर वगैरह सामने हवय, और लोग मन अभी पिक्चर देख के जस्ट निकलिस हे, काफी अच्छा लगिस हे सबसे बातचीत करके। यहाँ पर किचन वगैरह है, मतलब, और स्नैक वगैरह ले सकत हो आप मन। ले शुरू होगे मया। और चंद्राकर जी बहुत अच्छा कॉमेडी किए हैं, बहुत अच्छा कॉमेडी। सबसे अच्छा लगिस किधर? चंद्राकर जी का कॉमेडी बहुत बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा पिक्चर। जी, पुराना दिन याद आ गए। पुराना दिन याद आ गए। डायरेक्टर ला का कहना चाहिए आप मन आए रहे? हीरो हीरोइन पिक्चर। का नाम है? अमलेश नागेश। अमलेश नागेश। हाँ। वीडियो देखते हो आप मन? हाँ। और ये फिल्म की स्टोरी आप मन ला कैसे लगी? एकदम अच्छा, बहुत अच्छा। जी, गीत संगीत, एक आध गीत गुनगुनाना चाहूँ आप? नहीं। संगवारी हो, ये हरे थिएटर और अभी सब मन निकला के जाते हुए काफी अच्छा लगिस हे। चला वीडियो में बने रहा। संगवारी हो, अभी हमन थिएटर के ओनर के पास बैठे हवन और काफी अच्छा क्लाइमेट रिहिस हवय और बातचीत भी करे हवन यहाँ से। देख सकत हो, ये हरे पूरा देख रेख में थिएटर चलत हवय और काफी अच्छा रहिस हे यहाँ के रिस्पॉन्स वगैरह। और नरेश भैया बीटी आए हैं माथुर सिनेप्लेक्स में। और ठीक है, तो काफी अच्छा रहिस यहाँ थिएटर भी काफी अच्छा यार, एकदम मतलब चेयर वेयर है, एकदम मतलब मजेदार चेयर है, काफी अच्छा रहिस यहाँ थिएटर में। ठीक है, वीडियो में बने रहो। फाइनली अमलेश भी आ गए हुए। चला, आज के बस इतना ही रहिस हे। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी, वीडियो अच्छा लगिस होही, वीडियो लाइक कर दो, चैनल पर नया तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दो। फिर मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।